नरसी बोलण लागियो। लेकिन महाराज बोलबा लागियो जो तो बहुत बड़ी बात, लेकिन डोकरी ने घण में बड़ो अफसोस हुयो। संत लोग आंगण आया, अने आंगण आर ने पाछा लौट गया। डोकरी मन में विचार करे के भगवान अगर आंगणे पधारिया तो कम से कम जीवन रा उद्धार रो कोई कोई प्रमाण तो लेता, तरीको तो लेता। लेकिन समय री बात है, अगर आदमी समय से चेत जावे तो ठीक है, नहीं तो कुछ नहीं हुए। डोकरी मन में विचार करे, हे प्रभु, अंतर्यामी साविरो, अंतर्यामी साविरो न जाणे लिखिया कई लेख। टाबर भाग उघाड़िया, मारो सायब राखी टेक। भगवान टेक राख दी, लेकिन भगवान तो अपणा समय रे अनुसार टेक राख दी महाराज, लेकिन आपां कांई न्याल कर्यो। डोकरी कियो, इतरो मोटो काम कर्यो भगवान, प्रभु री कृपा हूं इतो मोटो काम हुयो कि आपां ही उपदेश लेता। जीवन सुधरे उपदेश सूं, काया सोरी होई। जीवन सुधरे उपदेश सूं, काया सोरी होई। काल भली कद आवसी, ना जाणे कद चालण होई। डोकरी सोचियो, ना जाणे कद रवाना होणो पड़ जावे, कद काल बली आ जावे। सूखो आ गया, थोड़ा ऑर्गन में भी दबाओ हल्को सो। बेटा, थोड़ा धीरे रखना है ना, बहुत तेज है। कि ना जाणे कांई हो जावे, प्रभु कद चेत जावे, कद काल बली आ जावे। अब महाराज, अवसर आण ने हाथ हूं निकल जावे, उणरे बाद में रोबा से कांई मतलब? हाथ से अगर अवसर छूट जावे तो उणरे बाद में पछे तो कितनी मेहनत करो ने, कुण केवे थाने, कोई नहीं केवे। पछे कांई है? गरम गरम भोजन बणोड़ो तैयार है, जद तो केवे हां खावां, हां खावां, हां खावां, हां खावां। पर ठंडो हो जाए के ठंडो रोटी ले आई म्हारे वास्ते। तो महाराज भोजन गरम हो जाए तो पछे थाको चेतो कठो हो। बोलो राधे राधे। और जरा एक बार, और जरा एक बार, और एक बार, और बोलो सगळा एक सागे। हां, तो संत लोग केवे समय जाबा रे बाद में रोबा से फायदो कांई है? समय से अगर आदमी चेत जावे तो जीवन रो आनंद आवे, जीवन रो अनुभव हुवे, जीवन रो विश्वास हुवे, कांई करणो, कांई नहीं करणो, ईरो बोध हुवे। डोकरी रो रो ने केवे, वारी जाऊं, वारी जाऊं, वारी जाऊं रे गुरां, बलिहारी जाऊं रे। ए म्हारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। म्हारे सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। सतगुरु बलिहार जाऊं रे। मारे सतगुरु आंगणिया रे मैं वारी जाऊं रे। मारे सतगुरु आंगणिया रे मैं वारी जाऊं रे। बोलो राम, बोलो राम। बोलो राम, बोलो राम। डोकरी मन में विचार करे, मारा सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती नाया हो। ओ मारा सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती ल्याया। गुरु दाता, हे गुरु दाता। ओ सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती लाया। ओ सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती लाया। मारी निर्मल वे गई काया। केवे, मारी निर्मल वे गई काया रे, मैं वारी जाऊं रे। मारी निर्मल हो गई काया रे, मैं वारी जाऊं रे। ओ वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। ओ वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। ओ मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। बोलो राम, बोलो राम। बोलो राम, बोलो राम। जय हो। और केवे, मारा सतगुरु, सतगुरु, हो अंतर्यामी। केवे, और सतगुरु दर्शन दीना, मारा भाग उदय कर दीना। ओ मारा सतगुरु दर्शन दीना, मारा भाग उदय कर दीना। मारा गुरुवर दर्शन दीना, मारा भाग उदय कर दीना। ओ मारा गुरुवर दर्शन दीना, मारा भाग उदय कर दीना। मारा करम भरम सब छोड़्या, मारा करम भरम सब छीन्या, मैं वारी जाऊं रे। ओ मारा करम भरम सब छीन्या, मैं वारी जाऊं रे। और वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। ओ वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। ओ वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। ओ वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। ए भजो राम, भजो राम। भजो राम, भजो राम। और दोनों हाथ उठा के तालियों के साथ। और केवे, तिलक लगाओ। ओ सब सखियां हिल मिल गावो, केसर रा तिलक लगाओ। सब सखियां हिल मिल गावो नी, केसर रो तिलक लगाओ। ओ सब सखियां हिल मिल गावो नी, केसर रा तिलक लगाओ। मारा सतगुरु जी ने बधाओ, मारा सतगुरु जी ने बधाओ, मैं वारी जाऊं रे। मारा सतगुरु जी ने बधाओ रे, मैं वारी जाऊं रे। मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। ओ मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। ओ वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। ओ वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। और प्रेम से सभी बोलो राम, बोलो राम। बोलो राम, बोलो राम। जय हो। और केवे, मारी सत्संग बन गई भारी, सब गावो मंगलाचारी, सब गावो मंगलाचारी, सब गावो मंगलाचारी। सब गावो मंगलाचारी, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। मारी सत्संग बन गई भारी, सब गाओ मंगलाचारी। ओ सत्संग बड़ी भारी, सब गावो मंगलाचारी। मारी खुली रे हृदय की तारी रे, मैं वारी जाऊं रे। मारे खुली रे हृदय री ताली रे, मैं वारी जाऊं रे। मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। और वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। ओ वारी जाऊं रे, गुरां बलिहारी जाऊं रे। बताओ दोनों हाथ। संत लोग केवे के डोकरी मन में घणो अफसोस करे, अरे मारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जाऊं रे। लेकिन उण समय तो लोभ हो कि मारो टाबर ठीक हो गयो, उण रे मायने डोकरी भूल गई और दौड़ ने घर आ गई। लेकिन भगवान इतनी देर रुकवाळा थोड़ी है महाराज। समय बीतियो, दिन बीतियो, नरसी जी महाराज 14 वर्ष री आयु में आया, विवाह कर दियो। दो टाबरिया ने एक टाबर हुयो। एक टाबरी रो नाम कुंवरबाई, दूसरी रो रत्नाबाई। महाराज प्रभु री लीला, भगवान भोलेनाथ री नित भक्ति नरसी रे हृदय रे मायने विराजमान। खूब भगवान री भक्ति करे, कोई कमी नहीं भगवान री भक्ति री, इतरी भक्ति करे। और जद भगवान री भक्ति करे तो भगवान भी आपरा भक्त रे हृदय में, मन में कदेई कष्ट नहीं आवा देवे। नरसिंह जी महाराज व्यापार में लाग्या, व्यापार में लाग्या, जो एड़ा लाग्या महाराज के समय नहीं, इतरो मोटो व्यापार नरसिंह जी महाराज। 1 मिनट रो समय नहीं नरसिंह जी के पास में, इतरो मोटो कारोबार होई गयो। संत लोग केवे कि जिण समय नरसिंह जी व्यापार करता, आज रे 600 वर्ष पहली, 1470 में 14 करोड़ री संपत्ति ही। कितनी? 14 करोड़ री संपत्ति नरसिंह जी महाराज री हुंडियां चालती उण टाइम में। उण रे नाम से पैसो अठीने रे अठीने पूग जातो, इतना मोटा व्यापारी होई गया। लेकिन जीवन के मायने कदे भी भगवान भोलेनाथ री भक्ति रो साथ नरसिंह जी महाराज नहीं छोड़ियो। नित नेम से भगवान ने याद करनो, और जब तक नरसिंह जी महाराज व्यापार करियो, तब तक भगवान भोलेनाथ रो जाप कदे भूलिया नहीं, दिन भर ही चलतो रहतो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। संत लोग केवे, काम चाहे कुछ भी करो, लेकिन जाप अगर भगवान को करें तो भगवान उणरी पूरी आशा करे, एक भी बाकी नहीं छोड़े। नरसिंह जी महाराज व्यापार रे सागे सागे कदे परमात्मा ने नहीं भूलिया। घट में दया और हृदय में धर्म ने सदैव जिंदो राखियो। व्यापार में इतना व्यस्त होबा रे बाद में भी नरसिंह जी महाराज अलग-अलग गांव रे मायने धर्मशाला खुलवाई। कोई संत लोग आवे, कोई भगवान रो कीर्तन करे, कोई भजन करे, उण रे वास्ते नरसिंह जी महाराज व्यवस्था बणा रखी। धर्म कर्म का कार्य ने कदे ढील नहीं हुए। आराम से कीर्तन संत लोग आवे, करे, धर्मशाला में रुके, भोजन री, रेबा की, करबा री सारी व्यवस्था। एक समय री बात है, संत जन मिल टोली बनाई, आया नगरी अंजारी। 8-10 संतां री एक टोली बणी और नगर भ्रमण करता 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 करता, संतां रो काम वही हुए, आज इण नगर में ने, आज उणमें, आज उणमें, आज उणमें। संत जन टोली बनाई और आया नगरी अंजारी। आरी नगर का लोगां से पूछो, कठे रेवण रो घर बारी। संत लोग पूछियो, अरे भाई, नगर में कठे रेवा ने कोई जगह व्यवस्था कुछ मिल सके? तो गांव रा लोग केवे ने कवि लिखे, भगति वैसल जारा सारिया सब काम, भगति वैसल जारा सारिया सब काम। नानी बाई रामायणा री ठाकुर जी ने लाज। ओ नानी बाई रामायणा ने ठाकुर जी री लाज। भगति वसल जारा सारिया सब काज। भगत वसल जारा सारिया सब काज। ओ नानी बाई रामायणा री ठाकुर जी ने लाज। ओ नानी बाई रामायणा ने ठाकुर जी री लाज। भगति वसल जारा सारिया सब काज। ओ भगत वसल जारा सारिया सब काज। बोलो नारायण हरि बोलो। हरि बोलो नारायण हरि बोलो नारायण हरि बोलो। एक दिवस दिवस मंडली चली आई, आई नगर अंजार। अरे एक दिवस मंडली चली आई, आई नगर अंजार। एक कथा कीर्तन अमृत वाणी गावे हरि रो नाम। अरे कथा कीर्तन अमृत वाणी गावे हरि को नाम। ओ धूमधाम सूं कीर्तन गावे घूमे सगली ठोड़। अरे धूमधाम से कीर्तन गावे सगली ठोड़। अरे धूमधाम सूं कीर्तन गावे घूमे सगली ठोड़। अरे धूमधाम से कीर्तन गावे घूमे सगली ओर। अरे सांझ रही जब, दिन भर तो संत लोग कठे ही घूम लेवे। सांझ भई जब पूछण लाग्या है रुखबारी थोड़। सांझ भई जब पूछण लाग्या है कहीं पर थोड़। ए भगति वसल जांरा सारा सबका। भगत वसल जांरा सारा सब काम। ए भगति वसल जांरा सारा सब काम। ओ भगत वसल जांरा सारा सब काम। ए नानी भई रा मायरा री ठाकुर जी ने लाज। ओ नानी भई रा मायरा ने ठाकुर जी री लाज। ए बोलो, ए बोलो, ए बोलो, ए बोलो नारायण हरि। गांव रे मायने संतां री टोली आयगी। संतां री टोली आने गांव वाळा से पूछ्यो, रे भाई, कोई रात वासा रो कोई व्यवस्था हो, कोई रुकबा री ठोड़ हो? गांव रा कियो, महाराज, रुकबा री बात कर रहे हो आप, जीवन भर अठे ही रहो, इतरी व्यवस्था है। अगर थे जीवन भर भी अठे ही रहो ना, तो भी इतरी व्यवस्था है। के कठे है? के नरसिंह जी महाराज रो बहुत मोटो काम है परमार्थ रो। संत लोग कियो, भाई, आ तो मोटी बात है। के कठीने? के महाराज, बिल्कुल गांव के सागे सागे जाए जाओ, गेलो जावे ज्यूं आगने एक मोटी हवेली बणायोड़ी है नरसिंह जी महाराज री। उण रे मायने खूब संत लोग भेळा होयोड़ा रेवे। आराम हो जाओ, संतां कने कीर्तन करो, आनंद करो, खाबा पीबा री कोई समस्या नहीं है, बढ़िया बोरिंग लागोड़ो है, मीठो पाणी आवे, खूब पियो, मौज करो। रसोई लेवो, कच्ची लेवो, कन पक्की लेवो, थाके जैसे जोई रसोई लेवो, कोई खाबा पीबा री कोई कमी नहीं महाराज। संत लोग कियो, और कांई चाहिए, आपणे तो हो ही गयो काम। धर्मशाला पे आने आवाज लगायो। जियां ही संत लोग आवाज लगाई, द्वारपाल दौड़ने बारे आया। अरे भाई, संतां रे ठेरबा री कोई व्यवस्था है? नरसिंह जी महाराज रो समझाएड़ो। राधे राधे, राधे राधे। और जरा एक बार, और एक बार, और एक बार, और एक बार। हाँ, बस वही चीज है, अपन एक बार में काम हो जाए, क्या पांच बार बोलना। संत लोग कियो कि भाई ठेरवा री व्यवस्था। नरसिंह जी रा सेवक कियो, महाराज आराम हूँ बहुत व्यवस्था है, आओ पधारो। संत लोग मायने गया, मायने जार विराजमान हुया के पूछिया, भाई आ व्यवस्था? के आ नरसिंह जी महाराज री व्यवस्था है। आराम हूँ आप जितरा दिन चाहो वितरा दिन रुको, अठे आराम हूँ सत्संग करो। बढ़िया आपरे बिछावणा गद्दा लगाएड़ा है ने कुर्सियां है, हेंग कोई का गोडा में दर्द हुए वारे वास्ते कुर्सियां है, कोई नाच वालो होवे वारे वास्ते कारपेट, गद्दा पे पग आगे पाछे हुए जो पूर्ण व्यवस्था। पियो तो बोरिंग रो मीठो पाणी तैयार है और शाम का बढ़िया आपरे प्रसाद, कोई चीज री कमी नहीं है। संत लोग कियो, म्हाने तो रात वासो करनो है, वही वही चौको। के महाराज पूरी है, कोई कमी नहीं किण बात री। संत लोग बैठिया, अब एक दिन दो दिन ठहरिया, संत कितना ढबे। एक दो दिन खूब आराम से भगवान रो भजन कर्यो, कीर्तन कर्यो, आनंद कर्यो। रोज भोजन बणाता, कच्ची रसोई लेता ने भगवान रे भोजन बणाता और भोजन बणार भगवान रे भोग लगाने खुद भी भोजन करता। भोग लगे ठाकुर के आगे प्रसादी तो लेवो, बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि, बोलो। ए भगति वसल जारा सार्या सब काम जी। भगत वसल जारा सार्या सब काम जी। ए भगति वसल जारा सार्या सब काम जी। ओ भगत वसल जारा सार्या सब काम जी। अरे नानी बाई रा मायरा री ठाकुर जी ने लाज। नानी बाई रा मायरा ने ठाकुर जी री लाज। ए बोलो, ए बोलो, बोलो, ए बोलो, ए बोलो, ए बोलो नारायण हरि। महाराज 2-3 दिन तो ठहरिया और उणरे बाद में विदा होवा लाग्या। राधे राधे, राधे राधे। 2-4 दिन बाद में जद विदा होवा लाग्या तो जिया ही विदा होवा लाग्या तो नरसी जी महाराज रो सिखायोड़ो, कोई भी संत आवे भोजन करे, खाली हाथ कदे विदा नहीं करनो। जो हुए जो हाथ से उणने देनो। तो नरसी जी रा जो सेवक हा, संतां ने कियो, संतां रुको। बोले, कांई हो भाई? के महाराज आपरे कुछ मर्यादा देवणी है। नरसी जी महाराज रो कियोड़ो हो, संत लोग कियो मर्यादा देवणी है, किण बात री मर्यादा? के महाराज आप संत महात्मा हो और म्हाके अठे पधारिया, गृहस्थी घर ने पवित्र करियो। म्हे यथा योग्य आपने मर्यादा प्रदान करवो चावां। संत लोग कियो, भाई एक बात बता, आ इतनी मोटी हेली कुण की है? कुण की है? नरसी जी महाराज की। और भोजन री व्यवस्था कुण बनवाई? के नरसी जी महाराज। अब आ हेली नरसी जी री है, व्यवस्था नरसी जी महाराज बनाई, तो भाई दक्षिणा भी नरसी जी महाराज ही दे ना। के महाराज म्हे नरसी जी का पैसा में से ही तो आपने देणी है। बोले नहीं, गलत बात। म्हे दक्षिणा लेवा ने तैयार हां, मर्यादा लेवा ने तैयार हां, लेकिन नरसी मेहता खुद आने देवे, अगर खुद आने दक्षिणा देवे, विदाई देवे, तो म्हे तैयार हां। अब नरसी जी तो महाराज बठे बैंक री मशीन में गड्डियां गिणे और तेट चेला चपाटिया है जो बे केवे दक्षिणा देवां तो यां तान नहीं बैठे। संत लोग कियो, महाराज नरसी जी तो देखो आज आवे ने काल आवे, उणरे पास टेम नहीं है। अब थे चाहो कि थाने दक्षिणा देवा ने नरसी जी आवे तो बे तो आज आवे ने काल आवे। अगर आपने दक्षिणा कमती लागती हो तो आप बोलो, बढ़ा द्यां। फूटिया करम, अब दक्षिणा में राड़ हो रही है ना, कमती और बत्ती कांई है। सेवक कियो, महाराज 100 नहीं 500 ले ल्यो, 500 नहीं 1000 ले ल्यो, कोई मनाई नहीं, नरसी जी को कियोड़ो धापतो देवो। लेकिन आप नरसी जी ने बुलावा री बात मत करो। सेवक कियो, थारा जान का भाई घणा ही आवे म्हां कने दिन भर, हैं? थे उठ घर में चार मूंडकियां माथो लगाओ ने म्हे 500 लगावां दिन भर। अगर नरसी जी ने बुलावे ना जो बात कर। कियो महाराज नरसी जी ने बुलावां? के नहीं, बुलाणो ही पैड़ी। संत लोग कियो, बुलाणो ही पैड़ी। कियो महाराज नरसी जी तो नहीं आवे। तो संत लोग कियो, फिर म्हाने विदा कर, जावण दे। के महाराज दक्षिणा लिया बिना तो जावा ही नहीं दूं, मैं आडो जुड़ दूं, इयां कियां जाओ? कियो रे, आ भी कोई बात हुई? के महाराज दक्षिणा तो लेणी पैड़ी। एक सागे वालो हो द्वारपाल जो कियो, क्यों माथो लगावे भाई, तू जा रे, एकर को समाचार दे दे बेने। कईयां की आदत हुया करे, बीच में लाडा री भुआ बण जावे। अगला ने समाचार दियो, कांई तकलीफ है, कांई दुख है, ठा तो पड़े। कियो रे भाई, तू क्यों चक्कर में पड़े, एड़ो काम कर। के कांई? सीधो जा, नरसी जी ने समाचार दे दे। नरसी जी कह देवे के भाई कोई बात नहीं, जावे जी ने जावा दे। तो आपणे कांई जोर आवे, जावे जी ने विदा होवा दे, आपणे कांई करनो है। द्वारपाल दौड़्यो दौड़्यो गयो, नरसी जी ने जार केवे, सुणो नगरी का सेठ नरसी जी, म्हारे हिवड़ा री बात। आज द्वार पे संत पधार्या, वह केवे मिलण री बात। समय आपने हो तो बताओ, किण विधि राखे लाज। महाराज ने केवे, महाराज, आज द्वार पे संत लोग आया है और दक्षिणा लेवा ने मना कर रही है, कह रहा है कि दक्षिणा कुणूं लेवां? बोलो तो हरिओम। नरसी जी हूं। के दक्षिणा तो नरसी जी हूं लेवां। अब बताओ महाराज, आप दक्षिणा देवा चाल रिया हो, कन संतां ने विदा कर द्यां? नरसी जी कियो, गेला होगी, म्हारो चालवो संभव नहीं है। तो महाराज कांई करां, विदा कर द्यां? अरे के गेला, थोड़ा थोड़ा वजन बढ़ाओ, बत्तो, वजन बत्तो करो। कियो महाराज, मैं तो खुली छूट दे दी कि थाका जित्ते जित्ता बोल द्यो। तो फेर महाराज कांई कियो? के महाराज कियो, नहीं भाई, बात मिलवा री है तो मिलवा री है। नरसी जी कियो, अब कांई करनो चाहिए, आ तो बड़ी समस्या वाली बात होगी। सेवा चाकरी घणी मैं कर ली, एक चूक नहीं राखी सा। सेवा चाकरी सगळी कर ली, एक चूक नहीं राखी सा। जाबा री पूरी तैयारी, बस विदाई री बात ही बाकी सा। ए महाराज, अब तो खाली विदाई देणो, बे तो तैयार गेट पे आपणे हेली का मोटाड़ा दरवाजा रे गोगड़ा माथे ही बैठा है। कियो भाई नरसी जी, आवे तो ठीक, नी तो केड़ी बात है। कि हाँ। नरसी जी कियो, ले चाल भाई, चाल परो, संतां ने तो विदा करां। नरसी जी आया, आने संत लोगां रे सामने बैठिया। कियो महाराज, आ दक्षिणा लेवो आप और भले ही फेर पधारो। संत लोग कियो, रे नरसी रा, कांई करे रे भाई? नरसी जी कियो, महाराज कांई बात है? अरे भाई तू करे कांई? नरसी रे बात समझ में नी आई, करे कांई? बात टेढ़ी है महाराज। कियो रे नरसी ला, कांई करे यां? के महाराज व्यापार करूं, आप लोगां री सेवा करूं और तो कांई करूं। संत लोग कियो, अरे बैठ भगवान रो कीर्तन सुण। के महाराज वो टाइम नी है म्हारे कने, बिल्कुल टाइम नी है। आप रुकबा री बैठबा री बात मत करो, बाकी सगळी बात करो। रुपया चावे जित्ता बोलो, लेकिन थे चाहो कि मैं 10 मिनट, 5 मिनट, 15 मिनट, आधा घंटा थां कने बैठूं, इत्तो म्हारे मगज में बिल्कुल जगह नी है। म्हारे जीवने घणा दुख है महाराज। संत लोग कियो, रे नरसी, सोच विचार तो कर रे गेला, अरे तू बेरो जद हो कन आज है? अरे नरसी ला, अरे तू उण टेम में गूंगो हो कि आज की टेम में गूंगो है, आ तो बता दे। इतरो कियो ने नरसी ला ने होश आयो के महाराज कांई बात? के बात रे तू गूंगो बेरो उण टाइम में हो, तू गूंगो बेरो म्हाकी नजर में तो आज है। अरे जो मुख से राम नाम नहीं लेवे, वो नर पशु समान। जो मुख सूं राम नाम नहीं लेवे, वो नर पशु समान। कथा कीर्तन श्रवण ना होवे, कान ना जावे, वो नर पशु समान बंदा, वो नर पशु समान। नरसी जी महाराज थोड़ो थोड़ो चेतन हुया के महाराज कांई बात कर रिया हो? अरे मूर्ख, तू किण वास्ते इस संसार में आयो, किण वास्ते, कांई लेवा ने आयो, कांई करवा ने आयो? भगवान तने बालपणा में भगवान आने प्रकट होने थारे जीवन रो उद्धार करियो। अब संतां री बात नरसी रे काळजा में लागे। बोलो राधे राधे, राधे राधे, और जरा जोर से। नरसी जी महाराज रे काळजा रे मायने जियां वाण लागे, उण प्रकार से शब्द री मार लागे। केवे नरसी, क्या लेके आया बंदे, क्या तू लेके जाएगा? क्या लेके तू आया बंदे, क्या लेके तू जाएगा? 2 दिन की जिंदगी और 2 ही दिन का मेला है। 2 दिन की जिंदगी और 2 ही दिन का मेला है। और क्या लेके तू आया जग में, क्या लेके तू जाएगा? क्या लेके तू आया जग में, क्या लेके तू जाएगा? 2 दिन की जिंदगी और 2 ही दिन का मेला है। 2 दिन की जिंदगी और 2 ही दिन का मेला है। महाराज, इस संसार सागर में क्या लाए, क्या ले जाओगे? मुट्ठी बांध के आया, पगले हाथ पसारे जाएगा और कुछ नहीं। क्या लेके आया पगले, क्या तू लेके जाएगा? क्या लेके आया पगले, क्या लेकर तू जाएगा? जय हो। इस जगत सराय सराय में, इस जगत सराय में मुसाफिर मेला पल छिन का। ओ मुसाफिर मेला पल छिन का, मुसाफिर मेला पल छिन का। इस जगत सराय में मुसाफिर मेला पल छिन का। ओ मुसाफिर मेला पल छिन का, मुसाफिर मेला पल छिन का। क्यों विरथा करे गुमान मूरख इस धन और जोबन का। क्यों विरथा करे गुमान मूरख इस धन और जोबन का। जीवन में याद रखना, ये कड़वी सच्चाई है। धन और जोबन कभी बढ़ता नहीं है, घटता ही है हमेशा। धन और जोबन कभी बढ़ता नहीं है, घटता ही है। अब लोग बाग सोचता होय, महाराज, 10,000 महीना बैंक में जमा करावां, घटे क्या ने, बढ़े। साल का 1,20,000 हुए, हुए नहीं हुए? हाँ तो भरो, कोई कोसे थोड़ी है ताऊं। कठे तो सोच रहे अड़ोसी पड़ोसी का कैमरा में 1,20,000 आ जाएला, नहीं आवे। के महाराज, जो बढ़ता है बस वही तो घटता है। कि कैसे महाराज? बोले, उम्र ज्यों ज्यों बढ़ती है, उम्र ज्यों ज्यों बढ़ती है। आपां केवां ना, कितना साल का हो गया? कि महाराज, 18 को हो गयो। तो के तो म्हारा बेटा 38 का हो, जो कि मैं 28 को हूँ। वाह भाई, ओ ठीक है मामलो। बठे कोई एग्रीमेंट थोड़ी है कि नौकरी थोड़ी चढ़नो जे कम लिखा दियो, है नहीं है? बोलो राधे राधे, जोर बोलो बच्चे। कि वे ज्यों ज्यों उम्र बढ़ती है, वैसे वैसे उम्र घटती है। घटती है, नहीं घटती है? अरे महाराज, जितरी उम्र बैठी उतरी उम्र घटी, और जितरो धन बैठी ना, उतरो ही आपके लिए तो घटणो ही है, क्योंकि छोरा छोरियां के बढ़ रही है, वो थाके तो घटणो ही है पछे। के वे बढ़ोड़ो धन कुण के काम आवे? कुण के काम आवे? महाराज, ईशान की विचारधारा है संसार सागर री, के वे रे थोड़ा दो पैसा बचा रख, हारी बीमारी में काम आए। मतलब थाने ठा है, हारी बीमारी होय घर में। बताओ, सच बात है ना? तो राधे राधे बोलो फिर। महाराज रुपया पहली बैलेंस में राखे के कितना कमावे, के 14,000 महीना कमाऊं, के गेला कम कम चार बचा, हारी है, बीमारी है, बीमो करा ले। के तने ठा है, मतलब हार्ट अटैक आणो ही आणो है, हैं? के महाराज हारी बीमारी के बाद थे की पैसा थे बचाओ, नहीं बचाओ? हाँ, ज्यूं थाने हारी बीमारी नहीं है, बस वही फायदो है। के वे 2000 रुपया महीना री के तो सोसाइटी भरो हारी बीमारी के वास्ते। आप अजमार देख लीजियो, हो सके म्हारी बात पतो नहीं कितनी सही है ने कितनी है, लेकिन मैं अजमायो हूँ। 2-2 हजार रुपया भेळा करने 3 साल में थे लाख रुपया भेळो तो कर ले हो, लेकिन वो लाख रुपया जायलो ही बीमारी में, क्योंकि थाको हिसाब पहली बीमारी कती हो। पहली हिसाब कई कती लगायो? हाँ तो भरो। साहब ई बीमारी को लगाए हो? के हारी बीमारी में काम आवे तो वो हारी बीमारी में ही जावे महाराज। पछे थे चाहो के छोरी के ब्याव में वो पैसो काम नहीं, वो हारी बीमारी में ही आवे। अबार बीमा में भरां, कोई बीमारी को बीमो करां आपां, तो वो केवे, भाई, थाने हार्ट अटैक हुए तो मैं 5 लाख रुपया देऊं। मतलब, तू हार्ट अटैक करा पहली म्हाने। पहली मतलब हार्ट, पहली मैं ए लांबो चीरो लगवाऊं अठे, हैं? हनुमान जी के तो राम जी सीता जी दीख गया, आपणे काई ठा काई हुए है। के संत लोग केवे के भाई, आप लोग जिन निमत से जो काम कर रहे हो, वो ही तो होणो है, नयो कठे ऊं होई। इस जगत सराय में मुसाफिर मेला पल छिन का। मुसाफिर मेला पल छिन का, मुसाफिर मेला पल छिन का। क्यों बिरथा करे गुमान मूरख इस धन और जोबन का। ओ, क्यों बिरथा करे गुमान मूरख इस धन और जोबन का। कई हो, टाबर नई नई नौकरी लागे तो घरवाला समझावे ने, देख दो पैसा बचाजे, बुढ़ापा में काम आई। पुराना लोगां ने तो पेंशन मिले, थाने पेंशन भी नहीं मिलेली। केवे नहीं केवे? खूब आशीर्वाद है तने, देख दो पैसा बचाजे, बुढ़ापा में काम आएला, पेंशन तो नहीं मिले। अरे बाप जी, थे बुढ़ापा में रुपया भेळा करया जो बीके काम आ रही है। भाई सोच तो भाई महाराज, अरे जो संपदा धन आपके युवा अवस्था में, जवानी में काम नहीं आई, वा बुढ़ापा में कठा ऊं आई? 26 प्रकार का तो रोग लाग मेल्या है, बीपी, शुगर। बीपी में ही दो बीमारियां, कदे बढ़े ने कदे घटे। कोई कोई के तो महाराज लेवल में ही नहीं रेवे, ऊपर नीचे ही चालवो करे। अरे जो होणो है जो हो जाए, पहली हिसाब लगा लेवे। इस जगत सराय में मुसाफिर मेला पल छिन का, तू काहे बिरथा करे गुमान मूरख इस धन और जोबन का। बिरथा करे गुमान मूरख इस धन और जोबन का। यो संसार है। भज राम राम राम, भज राम सीताराम। भज राम राम राम, भज राम सीताराम। जय हो। और देखिए, संतों ने बहुत सुंदर बात कही है। वो कहाँ गए बलवान भुजा से पर्वत तोलणिया। वो कहाँ गए बलवान भुजा से पर्वत तोलणिया। अरे, जो अपनी भुजा में पर्वत को उठा लेते थे, वो बलवान कहाँ है? कहाँ है वो? वो कहाँ गए बलवान भुजा से पर्वत तोलणिया। वो कहाँ गए बलवान भुजा से पर्वत तोलणिया। जिनकी पड़ती थी धाक नहीं कोई सामे बोलणिया। ओ जिनकी पड़ती थी धाक नहीं कोई सामे बोलणिया। जो हाथ से पर्वत को उठा लेते थे, उनके भी अते पते नहीं है। उनका भी नाम, जो पर्वत उठा लेते हैं, उनका नाम भी राशन कार्ड से गायब है। नहीं विश्वास हो तो जाके देख लो। जिनकी पड़ती थी धाक नहीं कोई सामे बोलणिया। की पड़ती थी धाक नहीं कोई सामे बोलणिया। ऐसी स्थिति है। बोलो राम राम राम, बोलो राम सीताराम, बोलो। बोलो राम राम राम, बोलो राम सीताराम। बोलो राम, भजो राम। बोलो राम, बोलो राम। बोलो राम राम राम, बोलो राम सीताराम। बोलो राम राम राम, बोलो राम सीताराम। ए बोलो राम सीताराम। संत लोग केवे, रे नरसी, क्या लेके आया था तू? अरे तू गूंगो बेरो हो, थारा बाजार बंद हा महाराज, भगवान री कृपा हुई जदे बाजार खुलिया। आज तू अब भगवान रे वास्ते केवे, संतां कने मिलवा रे वास्ते थारे कने टाइम नहीं है। अरे महाराज, तू उण टाइम में गूंगो हो के आज गूंगो है? बता तो सही। नरसीलो केवे, महाराज, केवो जो बात तो बिल्कुल सच है। वक्त बीज पलटे नहीं, जो जुग बीते अनंत। ऊंच नीच घर अवतरे, पण रेवे संत को संत। महाराज, संत लोग दो बात की 10 मिनट के मायने नरसी जी महाराज ने वैराग्य हो गयो। 14 करोड़ री संपत्ति ने 1 मिनट के मायने लुटावा ने तैयार। महाराज जी, चूल्हा के मायने पहले से ही आग मौजूद हो तो फूंक मारवा री देरी है, तुरंत। पुराना टाइम में घर में चूल्हा होता, होता नहीं होता? उणमें 24 घंटा आग रहती, अग्नि 24 घंटा विद्यमान अग्नि है। थोड़ो सो फूंक मारियो ने चूल्हो चेतन। उण टाइम में थाके जी लाइटर वाइटर यारी व्यवस्था नहीं है पुराना टाइम में। नरसी जी महाराज तो पूर्व जन्म में संत ही हा और दोबारा संत ही बणने पैदा हुया, लेकिन प्रभु की कृपा से ज्यों ही संतां रो समागम हुयो और पारस से लोह प्रगट हो गयो। संत लोग केवे, वक्त बीज पलटे नहीं, जो जुग बीत अनंत। जो संत है वो कभी पलट नहीं सकता, चाहे कितने ही जुग बीत जाए। ऊंच नीच घर अवतरे, पण रेवे संत को संत। महाराज, अगर पूर्व जन्म की भक्ति हृदय में है तो वो भक्ति वापिस चेतन होवा में ज्यादा लंबो समय नहीं लागे, मिनटां में चेतन हुए, 1 मिनट में चेतन हो जावे, 1 मिनट में, टाइम ही नहीं लागे, तुरंत चेतन हो जावे। संत लोग केवे, नरसी जी महाराज पूरा गांव में ऐलान कर दियो के रे भाई, जिणने जो चावे ले जाओ, जिणने जो चावे जो ले जाओ। संत लोग केवे, 12 महीना लागी गया संपदा ने लुटावा में। कितना महीना लागी गया? अबार थे घर का गेट खोलो, देखो कितनी देर लागे। बोलो तो रियो। 12 महीना लाग गया। 1-2 महीना भी नहीं, 1-2 दिन नहीं, 1-2 घंटा नहीं, 12 महीना। जो चाहो सो सब ले जाओ, अपनो अपनो भाग सराओ। बोले, जो चाहो जो सब ले जाओ, अपनो अपनो भाग सराओ। नरसी द्वार खोल दिया है, नरसी द्वार खोल दिया है। अब मुख सूं नमः शिवाय बोल रिया है। महाराज, बे तो ओम नमः शिवाय वाला महाराज होई गया। किसा होई गया? ओम नमः शिवाय। अब जिने जो चावे ले जाओ। अब कोई तो भागिया ने कोई चावे कि म्हारे एंड्रॉयड मोबाइल चीजे तो मोबाइल लेने भागियो। अब बठे होई नहीं बिण टेम में काई करां। कोई गेहूं री बोरी ले जावे ने कोई चावल ले जावे, कोई गुड़ री बोरी ले जावे, उण टेम में शक्कर भी नहीं है, कोई खांड ले जावे। जिरे जो हाथ लागियो वो ले लेर भागिया। अब भागे तो भी कितरा भागिया, भागता भागता ही 12 महीना लागिया, इतो धन हो। अब बताओ, जियां जियां उम्र बढ़े, बियां बियां उम्र घटे नहीं घटे, और जियां जियां धन बढ़े, उआं उआं घटे। आपणी भी स्थिति आ ई है, कोई लाख, कोई 2 लाख, कोई 10 लाख, कोई 1 करोड़ भेळो कर लेवे और दे राम जी को बचेड़ो लागे नी, वो घट जावे। माल मुलक की कौन चलावे, संग ना चले शरीर। के माल मुलक की कुण चलावे महाराज? उण टेम में आखिरी सांस लेबा रो टेम हुए तो छोरा छोरी तो के बासा पिछाणो, पिछाणो, बासा काई पिछाणे? होई गया बासा का तो फ्यूज। आंख्यां हूं दीखे नहीं, लट्टू होई गया फीज। के बासा पिछाणो, पिछाणो, अरे बासा कठूं पिछाणी महाराज, अब तो टेम आई गयो थाने जावा रो। तो संत लोग केवे, माल मुलक की कौन चलावे, संग ना चले शरीर। जा जंगल में चिता बनाई, के गया दास कबीर। जय सिया राम। अब करो तो जीवन है। नरसी जी जीते जी जाग गया। संतां रो साग लाग्यो, मन लागो मेरो राम फकीरी में, मन लागो रे राम फकीरी। सिया राम। सिया राम। भली बुरी सबकी सुन लीजो। बुरी सबकी सुन लीजो। अरे कोई भली केवे चाहे कोई बुरी केवे, सबकी सुन लेणा। भली बुरी सबकी सुन लेणा। ओ भली बुरी सबकी सुन लेना। कर गुजरान फकीरी में, कर गुजरान फकीरी में। मन लागो मेरो राम नकीरी में, मन लागो मेरो राम फकीरी में। ओ फकीरी में, हो फकीरी में, फकीरी में, फकीरी में। मन लागो मेरो राम फकीरी में, मन लागो मेरो राम फकीरी में। संत लोग तो घणो समझावे ने, बोलो राधे राधे। और जरा, और जरा एक बार, और जरा एक बार। महाराज, एक आदमी कई डॉक्टर कने गियो, तो डॉक्टर कियो कि देखो बाबा, आप इन्हें लोन पे चला करो। की पे चालबो करो? लोन जाणो ना किने केवे? किने केवे? हाँ, थे पढ़्या लिख्या हो, बो बाबो हो। बो कुण हो? बाबो। बो कियो, महाराज, मैं तो डॉक्टर साहब, मैं तो जिंदगी भर लोन पे चालबा ने तैयार हूँ, पण बैंक काई ना पाड़ दी। अब बैंक लोन देवे नी तो मैं चलूं की पे? तो बाई वाली बात है कि राम जी रो भजन करती टेम राम जी रो ही भजन करो, अठीने वाला ने और अठीने वाला ने डाइवर्स दियो परो, यां काम नहीं चाले। बोलो राधे राधे। और जरा एक बार, और जरा एक बार, और जरा एक बार। हाँ, अठे रहो, अठो अठना बन्ना नहीं होणो महाराज, गड़बड़ हुए। नरसी जी महाराज सकल संपदा ने लुटा दियो और सारी संपदा ने लुटा नरसी जी महाराज जंगल के मायने चले गया। बठे छोटी कुटिया बणाई, सागे बीनणी, दोनी लोग लुगाई जाता रिया। अब बठे ही जंगल के मायने भगवान रा राम रोट सेके ने मौज करे। अब नरसी जी कने तो एक कौड़ी नहीं बची, कने एक कौड़ी नहीं बची। लेकिन गांव रा लोग नरसी जी का भाई ने जा जार केवे, बंसीधर मेहता ने, अरे वो थारो भाई तो मांग खाणो होई गयो, थारे कने इतरो माल है, घर में ल्यार बिठा दे ने, दो टेम का टुकड़ा तो तू ही दे सके। महाराज, गांव का ने ज्यादा फिकर रेवे, करां काई बताओ। कितनी मजाक री बात है, नहीं है? अरे वो मांग र खावे ने काई करे, थाने काई लेण दो, थाके काई ठी काई पंचायती है। जार बंसीधर ने केवे रे, तने शर्म नहीं आवे? बंसीधर केवे, हाँ ठीक है भाई। अब एक जणो केवे, दो जणो केवे, बंसीधर तो कई मारे थाकी जियां बत्तो होशियार नहीं हो। थे होता तो फट कह देता था, बोले, लेर भी थे गया बीको माल, थे नहीं खुआ सको। लेकिन बंसीधर कियो, नहीं, नहीं, थे ठीक कियो, दो टेम री रोटी रो काई फर्क पड़े। महाराज बंसीधर जंगल में गियो, नरसी जी महाराज ने और उनकी घराली ने लेर ना आ गयो। अब लेर घर में आ गयो, थाने ठा है, पर घर में बीनणी कितनी गजब री है। अब लेर तो आय गयो। अब बींदणी कियो के खूब भजन करो देवर जी भगवान रा, कोई मनाई नहीं है, खूब भजन करो। पण महाराज एक टेम दो टेम तक तो चाल जावे, तीसरा टेम तो मेहमान ही खारो जेर लागे, चाहे सगो ही क्यों ना हो, लागे नहीं लागे? बोलो तो सरी। हाँ। राधे राधे। हाँ, राधे राधे। हाँ महाराज, एक दो टेम तो कांई कोनी, ध्रुत गोरी कीं नी कियो, आराम हूँ टुकड़ा तोड़ो, राम जी का ही है, कांई फर्क पड़े। दूजा दिन बीनणी ने तो लगायो चूल्हा पे, तो बेटी बेटी अठे रोटियां सेक। दिन भर करे कांई घर में, घर में रोटी खाए दो टेम की, उत्तो काम तो कर। अब महाराज केवे जित्तो खावे उत्तो काम कर, बा तो तीन गुणो काम करावे। ध्रुत गोरी के तो आराम होई गयो, बोले कीं कोनी, आपणे तो काम करवाळी तैयार। अब एक दिन नरसी जी बैठा बैठा राम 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 करां, जब भाभी जी जार के देवर जी कांई करो? के राम को नाम लेऊं। के अच्छा, के हाथ पग तो फालतू ही है, कन यूं भी लेवो? के नहीं नहीं, मैं मुंडा हूँ लेऊं। के वाह, मुंडा हूँ लेवो? तो वो लियो कुआड़ियो हाथ में, जंगल में लकड़ियां काट ल्याओ, राम राम भी करियो। ये सब होशियारां का काम है महाराज, आप लोगां री बस री बात नहीं है। कियो यां करो, जंगल में हूँ लकड़ियां भी काट लियाओ, शाम का चूल्हो भी बढ़िया चेत जाई और राम राम भी करता जाजो, करता ही आजो। हाथ पग तो दूजे रे थाका फालतू है, ये कांई करनो तो कीं है ही नी। नरसी जी कियो ठीक है भोजाई सा, आप केवो जो ठीक है। अब महाराज रोज जंगल में जावे, लकड़ियां काट ने लेर घर आवे, घर ल्यार भारो पटके, घराळी रोटियां बणावे, आप भी खावे और वाने भी खुवावे। दिन बीतता गया, समय बीततो गयो, लेकिन कांई ज्यादा दिन चालवाळी बा हथायां नहीं है। ये हथायां बत्ती चालवाळी नहीं है। क्योंकि नरसी जी महाराज रे मायने एक बहुत भारी गड़बड़ ही, बहुत भारी है भी। नरसी जी महाराज जंगल में लकड़ी काटवा जाता और गेला रे मायने कोई राम जी रो सत्संग भजन कीर्तन कोई होतो तो पछ बे बठे ठम जाता, पछ बे बठे ठम जाता महाराज, आगे नहीं बढ़ता। अब घरां आता तो घरे भोजाई थाने ध्यान है, पछ बा तो तीन चार बात सुणाया बिना तो बींके तो गळो ही गरम नहीं हुए। 5-10 तो, 5-10 तब तक थाने ओळबा नहीं दे जब तक तो गळो गरम ही नहीं हुए। अब गळो तो पूरो ही गरम करी पछ बा। महाराज नरसी जी रे वास्ते घर में जीवो दुश्वार होई गयो, एड़ी परिस्थिति बण गई। लेकिन नरसी जी महाराज कियो कि नहीं भाई, कोई बात नहीं, म्हारो भाई तो म्हारो हगो है, और कोई बात नहीं। भाई हगो है घणो आपणे तो, भाई केवे जो जो काम करे जाओ, आपणे कांई जोर आवे। अब आ तो के ईंकी आदत है, आज थोड़ी आ तो नई नई आई जद की यान करे। अब एक दिन महाराज नरसी जी महाराज लकड़ियां री भारी लेने आ रिया, गेला में सत्संग रम री, बे तो सत्संग रे मायने नाचवा कूदवा लाग गया। अब रात री 11 बज गई। अब 11 बजे प्रसाद अरसाद दियो, जब नरसी जी ने होश पड़्यो के रात री 11 बजे, अब घरे कियां चालां? तो जद टाबरां ने जद घरां आवा में गेट खुलावा री बारी हुए तो टाबर मन में कित्ता विचार करे, आपां कह देवां, मैं बठे गयो ने, बठे गयो ने, बठे गयो ने, बठे गयो ने। पछ अंत में केवे, नहीं यार, नहीं, बात बणनी नहीं है। कदे बुआं भी सासुआं कने आबा में लेट हो जावे कि आज मैं म्हारा हग्गा ही है ने, यूं है ने, यूं है ने, यूं है ने। घणी पंचायत दिमाग में सोचती, सोचती, सोचती आवे, पण हासुआं तो हासुआं ही है पछ कोई। बोलो राधे राधे। महाराज नरसी जी घणो विचार करियो कि यान कह रां, यान कह रां, यान कह रां। नरसी जी मन में सोचियो, आपां यां कह रां, भारी ने रख देवां दीवाल पे और धीरे दीवाल के ऊपर चढ़ने मायने जाने आडो खोल लेवां, आडो खोल मायने आर भारी ने उठार धीरे चूल्हा कने मेल चाल गौशाला में सो जावां। बे भी यान की घणी योजना बणाई, लेकिन किस्मत भी तो बड़ी बलवान हुए। महाराज नरसी जी जियां सोचियो कि दीवाल पे भारी मेलां, मेल दी, दीवाल कूद मायने जावां, चल गया, आडो खोल देवां, खोल दियो। लेकिन भारी ने जियां ही चूल्हा कने मेलवा ने गया, जिते ने करम फूटिया ने जेवड़ी टूटी, पूरी भारी नीचे आन। महाराज ज्यूं हलकारो होयो, हलकारो उठते ही समझ लो ध्रुत गोरी तो उठ गई। अब आई गया थी के घर का पटेल आया है। अब ले भाई, नरसी जी तो कानड़ा में रुई घाल ली काठी, बिल्कुल नमन हो गया, नमन हो गया। जियां ध्रुत गोरी चार, पांच, छह, सात, आठ, नौ, 10 ज्यान की ही जितनी बातां के कुंवार आई। नरसी जी कियो, भोजाई जी थोड़ो भोजन। हाँ, थे आया हो म्हारे कमाऊ पूत, थाने कराऊं भोजन। गया थे के सत्संग में, के ए सत्संग थाने दे टूकड़ा, बठे जाओ, बठे दी कोनी थाने सत्संग वाळा रोटियां। नरसी जी तो बिल्कुल कान की रुई ने हिलाई नी। नरसी जी ने ठा है, बो ई प्रवचन चाल रियो है पुराण वाळो ही। अब महाराज द्रुत गोरी इतरी खोड़ली कि सुबह की बचोड़ी रोटी शाम का देती और शाम की बचोड़ी रोटी सुबह देती। सुबह की बचोड़ी और शाम की बचोड़ी, या इनको हाल हो। अब नरसी जी को हो सके भगवान कोई कसूर हो जो ठंडा टूकड़ा खाणा आ जाओ, कांई कह सकां महाराज। द्रुत गोरी नावड़ी जो एक बाजरा रो होकरो ने एक कांदो ल्याने नरसी रा हाथ में रख दियो। ल्यो जीमो, ओ थाके वास्ते मजूरी ने आया हो थे, धन कमान ले आया हो, हुआरा का गयोड़ा हो, अब आया हो, कांई ठीक कठे बचेड़ा खांता फिरो। नरसी जी होकरो लियो ने कांदो लियो ने गौशाला में जावा लाग्या तो देखियो होकरो ठंडो। कियो भोजाई सा, भोजाई सा हुणे नी, के भोजाई सा, के भोजाई सा मुंडो फेरियो के हाँ कांई हो? के थोड़ी रोटी थोड़ी ऊनी हुवे तो। महाराज रोटी तो बेरा में पड़गी, भोजाई ऊनी होयगी। के हाँ, थे आया हो चाकरियां करने। नरसी जी तो बेपगा ई सीधा गौशाला में ठंडो होकरा खावा ने भी रोबा लाग्या। जित्ते ने तो अब कोई ने अगर आफरो झाड़नो हुवे, थाने चार बातां सुणाणी हुवे, थे कानड़ा बंद कर पाछा मुड़ जाओ, तो वो सुणाया बिना रेवे नी। और थे अगर मुड़ गया ना, आगे बढ़ गया ना, तो वो पछे और ज्यादा मामलो बिगड़ जाए, बिगड़े ने। के पूरी बात सुण। अब नरसी जी को जियां ही लोटवो होयो, अब महाराज बातों चालू होयगी। ऊपर माळिया में बंसीधर बैठो, कियो रे कांई हो गयो, घर के मायने गोदम कांई चोर वोर घुस गयो कांई हो? नीचे उतरन आयो के कांई हो? के आज फैसलो होई, आज फैसलो होई। बंसीधर सोचियो, कीं रो फैसलो बाकी है, इकी तो लुटाया वो, म्हारे कन तो म्हारी कमायोड़ी है, फैसला कींका करे। कियो रे के बात कांई हो? के आज फैसलो होई, मैं म्हारा बाप के घरे जा रही हूँ, म्हारी चार गाड्यां के लेर आई, भरजो, पाछी जमा कराओ। बे नी कियो, मैं म्हारा मनूं ही कह रही हूँ आ बात। आ बात थे केवो, मैं ले जो पाछो दूं, आज ही रवाना। कियो मैं म्हारे बाप रे घरे जा रही हूँ, थे थाका भाई ने लाड करो, भोजाई ने लाड करो, जचे जो करो, भगवान रा भजन करो, याने ऊनी ऊनी रोटियां बणा बणा देऊं, शाम का 7 बजे तैयार राखो रोटियां, टेम पर आवे नी, रात का 12 बजे आर गेट का बचेड़ा देवे। क्यों? मैं कांई सोऊं नी, हुआरे 3 बजे उठने भगवान री पूजा पाठ करने रोटी बटका करूं, रात का 12 बजे तक थाका गेट को ध्यान राखती फिरूं। अब महाराज बीनणी केवे तो धणी ने सबूं ज्यादा ईमानदार तो पछे बा ई लागणी है, पछे रोटियां तो बा ई देई, थाकी सुण भी लेवे तो कांई हुवे। कियो रे तू शांति राख, शांति राख। कि नहीं, आज के बाद में ई घर में मने रहणो ही नहीं है। नरसी जी कियो, भोजाई सा, आप थोड़ो निटाव राखो, शांति राखो, मैं आज के बाद में इण घर में नहीं रहूं। नरसी जी महाराज हाथ जोड़ने बाई ने विदा हो गया और ओ घर रो आसरो हो जो भी भज राम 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 भज राम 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 भज राम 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 भज राम राम राम। भज राम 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 भज राम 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 भज राम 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 भज राम राम राम। ए भज गोविंद गोविंद गोपाला। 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 ए भगति वसल जरा सरिया सब काज। ए भगत वसल जरा सरे सब काज। ए नानी बाई रा मायरा री ठाकुर जी ने लाज। अरे नानी बाई रा मायरा ने ठाकुर जी ने लाज। ए बोलो। ए बोलो, थोड़ो बोलो तो सही। ए बोलो नारायण हरि बोलो। ए बोलो, ए बोलो, ए बोलो, ए बोलो नारायण हरि बोलो, नारायण हरि बोलो। ए भगति वसल जारा सारे सब काज। ओ भगत वसल जारा सारे सब काज। ए भगति वसल जारा सारे सब काज। ए भगत वसल जारा सारे सब काज। ए नानी बाई रा मायरा री ठाकुर जी ने लाज। अरे नानी बाई रा मायरा ने ठाकुर जी ने लाज। ए बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। ओ बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। ए बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। ए बोलो नारायण हरि। महाराज नरसी जी महाराज घर छोड़ चले गया। अब घर छोड़ जावे तो जावे ने थोड़ कठे, सीधा जंगल में गया। कठे गया? बोलो राधे राधे। और जरा एक बार, और जरा एक बार। महाराज सीधा जंगल में गया। अब जंगल में जाने करे कांई? भगवान रो भगत कांई कर सके? भगवान री भक्ति यूं बतो उण कने के कांई है। महाराज जंगल में कोई कांकड़ रे मायने शंकर भगवान रो मंदिर हो, छोटो चबूतरो बणायोड़ो, चबूतरा रे ऊपर शिवलिंग विराजमान करोड़ो हो। नरसी जी महाराज सोच्यो, बैठा बैठा कांई करां ने भगवान री भक्ति करां। नरसी जी महाराज हाथ में जळ रो लोटो लेवे और शंकर भगवान रे माथे जळ चढ़ावे। पुराणो टाइम हो, आज रो टाइम तो लोटा रो है, पुराणो टाइम हो पत्ता रो, एक डोनो बणायो, पात्र बणायो, पात्र बणाने भगवान भोलेनाथ रे ऊपर जळ चढ़ावे। जावे लावे ने भरे भगवान पे चढ़ावे, जावे लावे ने भरे भगवान पे चढ़ावे, जावे लावे ने भरे भगवान पे चढ़ावे। महाराज 7 दिन तक, 7 दिवस तक नरसी जी महाराज ने तो जल ग्रहण कर्यो, खाबा ने तो राम जी बठे कीं हो ही नहीं। भूखा प्यासा भगवान ने कियो, हे प्रभु, अब जो होई। अरे मैं तो शिविया शिव ने ध्यावां, अरे गणपत री आज्ञा पावां। ए मैं तो शिविया शिव ने ध्याऊं, गणपत री आज्ञा पाऊं। ओ मैं तो शिव ही शिव ने ध्याऊं, ओ गणपत री आज्ञा पाऊं। अरे मैं तो भांग धतूरा चढ़ाऊं। आओ मैं तो भांग धतूरा चढ़ाऊं। ए मैं तो भांग धतूरा चढ़ाऊं। ओ मैं तो भांग धतूरा चढ़ाऊं। ए मैं तो अकड़ भंग मुख सूं गाऊं। मैं तो अकड़ भंग मुख से गाऊं। ए मैं तो शिविया शिव ने ध्याऊं, ए गणपत री आज्ञा पाऊं। यो। ए मैं तो जलधारा बरसाऊं। ओ मैं तो जलधारा बरसाऊं। ए मैं तो जलधारा बरसाऊं। ओ मैं तो जलधारा बरसाऊं। और मैं तो अकड़ भंग मुख सूं गाऊं। ओ मैं तो अकड़ भंग मुख से गाऊं। अरे मैं तो शिविया, शिविया, शिविया। बजाओ। और केवे, अरे मैं तो सुरता ध्यान लगाऊं। ओ मैं तो सुरता ध्यान लगाऊं। अरे मैं तो सुरता सूं ध्यान लगाऊं। ओ मैं तो सुरता से ध्यान लगाऊं। हे भोलेनाथ, मैं तो म्हारे सच्चा हृदय से आपरो ध्यान करूं। थाके बेल पत्र चढ़वाऊं। थाके बेल पत्र चढ़वाऊं। अरे मैं तो सिविया, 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 शिव ने ध्याऊं, गणपत री आज्ञा पाऊं। मैं तो सिविया शिव ने ध्याऊं, ओ गणपत री आज्ञा पाऊं। अरे मुख घड़ घड़ घणा बजाऊं। मुख घड़ घड़ घणा बजाऊं। हे भोलेनाथ, ए मैं तो घड़ घड़ घणा बजाऊं। ओ मैं तो घड़ घड़ घणा बजाऊं। अरे मैं तो भोलेनाथ ने रिझाऊं। मैं तो भोले रे नाथ ने रिझाऊं। अरे मैं तो सिविया रे, सिविया रे, सिविया रे, सिविया रे, सिविया रे, शिव ने ध्याऊं, ए गणपत री आज्ञा पाऊं। ओ मैं तो सिविया शिव ने ध्याऊं, ओ गणपत री आज्ञा पाऊं। ए भगति वसल जरा सरे सब काम। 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 ए नानी बाई रा मायरा री ठाकुर जी ने लाज। ए नानी बाई रा मायरा री ठाकुर जी ने लाज। बोलणो पड़ी या काम नहीं चाले, बराबर की हाजरी चाली। अरे नानी बाई रा मायरा री ठाकुर जी ने लाज। नानी बाई रा मायरा री ठाकुर जी ने लाज। ए बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि, बोलो। नारायण हरि, बोलो नारायण हरि। ए बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। हाँ, थोड़ो बोलो तो सही। बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि, बोलो। नारायण हरि, बोलो नारायण हरि। मुख सूं मीठो बोल मुसाफिर, जाणो है एक दिन। शाम का घरे बीनणी और बीनणिया का बींद रोटी पे इंतजार करें। इण वास्ते जाणो टेम हुए तो फिर जल्दी जल्दी बोलने मायरा ने पूर्ण करो। ए बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। भगत वसल जरा सरे सब काम। भगत वसल जरा सरे सब काम। भगत वसल जरा सरे सब काम। भगति वसल जरा सरे सब काम। नानी बाई रा मायरा ने ठाकुर जी। बोलो ना। ए बोलो, बोलो, ए बोलो लाला। हाँ। ए बोलो, ए बोलो हरि। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। महाराज, 7 दिवस तक नरसी जी महाराज बिल्कुल छोड़ियो ही नहीं भगवान ने। और जल रो लोटो हाथ लेवे ने भगवान पे डालियो, हाथ लेवे भगवान पे डालियो। 7 दिवस रे मायने भगवान भोलेनाथ प्रकट होने खड़ा हो गया। बोलो राधे राधे, राधे राधे। भोलेनाथ ज्यों ही प्रकट हुआ, नरसी जी महाराज सोचियो रे भाई कुण आई गयो, बाबो जी लंबी लंबी जटा। भोलेनाथ प्रकट होने सामने खड़ा हो गया। नरसी ने केवे, नरसी मांग, काई चाहिए बोल। नरसी जी महाराज सोचियो, महाराज कुण हो थे, आ तो बताओ। अरे के नरसी, तू जिणरे ऊपर जल चढ़ा री है, मैं वो ही हूँ, बोल तने काई चावे। नरसी जी महाराज सोच विचार में पड़ गया, काई मांगां। राधे राधे, राधे राधे, राधे राधे। अब नरसी सोचे मांगां तो काई मांगां। आपां होता तो घणी चीजां मांग लेता, नरसी ने ठा ई नहीं मांगणो काई। सही बात है नहीं है? नरसी सोचे मांगां तो मांगां काई। भगवान बार बार केवे, मांग नरसी मांग, मांग नरसी मांग। नरसी कियो, महाराज म्हारो बैकग्राउंड थाने ठा नहीं है, मैं आगे लुटा'र आयो हूँ। तो के नरसी कुछ तो मांग ले, मैं आयो हूँ। नरसी जी कियो के भोलेनाथ देवोला या नटोला? काई कियो? जोर ऊं तो बोलो। के भोलेनाथ देवोला के नटोला? के नहीं नहीं, बिल्कुल जो मांगेगा सो ही दूंगा। तो नरसी कियो, महाराज यां करो, जो आपने सबूं ज्यादा पसंद हो वो ही दे दो। अब भोलेनाथ मन में विचार करियो, बाल बाल पार्वती बचगी। आ तो चोखो हुयो राम जी के भगवान भोलेनाथ रे हृदय में राम जी विराजमान है ने 24 घंटा राम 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 करे। भोलेनाथ कियो रे भाई, म्हारे हृदय में तो भगवान नारायण विराजमान है। नरसी कियो बिल्कुल ठीक जगह गया थे, मने बे ई चारिये, मने बिल्कुल बे ई चारिये। संत लोग केवे, नरसी ने जो मांगणो छो बिल्कुल बो को बो ही मांगियो। शंकर भगवान कियो रे, तने ठाकुर जी हूँ मिलणो हो तो तू ठाकुर जी रे जार बठे कोई पूजा पाठ करतो, तू म्हारे क्यां ने पाणी छोड़ियो भाई? भगवान कियो, अरे तू तपस्या करणी है तने तो भगवान ठाकुर जी की, नारायण की तपस्या करतो। कियो भगवान, वो गेलो सीधो है, मैं सीधा गेला निकली हूँ। शंकर भगवान कियो, ठीक है नरसी, मैं थारी इच्छा ने जरूर पूर्ण करूं। तू भगवान हूँ मिलवो चावे, मैं तने भगवान से ही मिलाऊं, तू चिंता ही मत कर। नरसी जी कियो, महाराज कद मिलाओ पछे? के तू चिंता मत कर, तुरंत ही मिलाऊं, तू अठे इंतजार कर। और मैं जाने भगवान से मिलावा री व्यवस्था करूं और लौट ने आर मैं तने भगवान से पाछो जरूर मिलाऊं। इतरो केने भगवान अंतर्ध्यान हो गया। नरसी जी महाराज सोचियो कि भगवान केर तो गया लेकिन पाछा आवेला नहीं आवेला। बोलो राधे राधे। केर तो गया कि मैं आऊं बार, अब राम जी पाछा आवेला नहीं आवेला। नरसी कियो, आपणा कई नदी में पाणी कम है? भोलेनाथ जिसा तो भगवान दुनिया में है ही नहीं महाराज। नरसी कियो, नहीं आए तो आपणे नदी में पाणी तो कम है नी, बोरिंग चला देवां। भगवान भोलेनाथ केवे, संत लोग केवे कि भोलेनाथ सीधा दौड़ने ठाकुर जी रे पास में गया और ठाकुर जी ने जाने कियो कि महाराज, भगत दर्शन करवा चावे, आप तो रास रचावा री तैयारी करो। ठाकुर जी कियो, रास? इण टाइम किसो रास है महाराज? कियो महाराज, घणी मन में इच्छा घणी है, आप रास करो ना, मैं देखां, बस आ ई मन में इच्छा है। अब भोलेनाथ री बात ने ठाकुर जी नहीं टाले, ठाकुर जी री बात ने भोलेनाथ नहीं टाले, दोनी री रीति घणी मधुर है। भोलेनाथ रो केवो होयो और ठाकुर जी महाराज रो रास री तैयारी करवो होयो। जाने सबने संदेशो भेज दियो कि वृंदावन रे मायने रास री तैयारी है, सबने रास रचबाती चालणो है। बोलो राधे राधे। महाराज पूरी तैयारी होगी, तैयारी होने लौटने आया शंकर भगवान। आर नरसीला ने कहा, रे नरसी, सुन मेरी बात। बोले, हाँ महाराज। चाल, मैं तने रास में लेर चालूं। कठे लेर चालूं? कठे लेर चालूं? नरसी जी कियो, महाराज, आप रास में गया के कदे? के हाँ। के महाराज कद गया? के रे एक समय गयो। के महाराज क्यां ने गया? नरसी कियो, महाराज कद गया, क्यां ने गया, बताओ तो सही। शंकर भगवान कियो, रे म्हारी रास री स्टोरी बड़ी अलग है भाई। अब नरसी कियो, महाराज बताओ थे मने, अब तो मने बताओ जद ही, अब तो मने बताओ जद ही मामलो बैठे। अब नरसी जी महाराज और ठाकुर जी महाराज के रास में जाबा रे वास्ते भोलेनाथ और नरसी दोनों आपस में मंत्रणा करे और कई केवे कि नरसी, एक समय री बात है, पार्वती जी रास में जावा रे वास्ते तैयार हो रिया। मैं म्हारा मन में विचार करियो कई करूं, तो पार्वती हूँ हठ कर लियो कि हे पार्वती, आप रास में जा रिया हो ना, तो मने भी सागे लेर चालो। कई कियो कि मने भी सागे लेर चालो। तो पार्वती जी कियो कि बठे पुरुषां ने जावो अलाउ। भोलेनाथ कियो, आ किसी बात है? के बोले, बिल्कुल आ ई है। तो भोलेनाथ कियो, कीं कोनी, आपरा कपड़ा है जो मने पहराई दो। जटा लंबी भोलेनाथ री है ही है, कोई फर्क ही नहीं है। और भोलेनाथ रूप बणावे ने कवि लिखे, एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए। और ये गोकुल कवि लिखे, जब शंकर भगवान पार्वती जी ने केवे कि भोलेनाथ, आप मने सागे लेने चालवा री तैयारी करो, तो पार्वती जी कई केवे, ओ मेरे भोले बाबा, कैसे ले जाऊं तुम्हें रास में, तुम्हें रास में। ओ मेरे भोले बाबा, ओ कैसे ले जाऊं तुझे रास में, ओ तुझे रास में। पार्वती जी कह रही है, ओ मेरे भोले बाबा, कैसे ले जाऊं तुम्हें रास में, वहाँ रास में। ओ मेरे भोले बाबा, कैसे ले जाऊं तुझे रास में, वहाँ रास में। प्रभु के सिवा वहाँ पर कोई पुरुष ना जाए रास में, कोई रास में। ओ प्रभु के सिवा वहाँ कोई पुरुष ना जाए रास में, वहाँ रास में। और अरे हंसी करेगी ब्रज की नारी हो। अरे हंसी करेगी ब्रज की नारी। दोनों हाथ उठा के। अरे हंसी करेगी ब्रज की नारी, मानो बात हमारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। जय हो। और भोलेनाथ पार्वती से क्या कह रहे हैं? ऐसा बना दो हमको, कोई न जाने इस राज को, इस राज को। ओ ऐसा बना दो मुझको, कोई न जाने इस राज को, इस राज महाराज, पार्वती जी कह रही है कि भोलेनाथ, वहां पुरुष जा ही नहीं सकता, तो भोलेनाथ कह रहे हैं कि मुझे अपने कपड़े पहनाकर नारी का रूप दे दो। ऐसा बना दो हमको, कोई न जाने इस बात को, इस बात को। ओ ऐसा बना दो मुझको, कोई न जाने इस बात को, इस बात को। पार्वती जी कियो, अरे ठाकुर जी पूछी जद कांई जवाब देऊं? मैं हूँ सहेली तेरी, ऐसा बताना ब्रजराज को, ब्रजराज को। मैं हूँ सहेली तेरी, ऐसा बताना ब्रजराज को, ब्रजराज को। अरे बना के चूड़ा पहन के साड़ी हो, बना के चूड़ा पहन के साड़ी, चाल चले मतवाली, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। जय हो। और क्या कहा? हंसकर सती ने कहा, बलिहारी जाऊं ऐसे रूप को, ऐसे रूप को। ओ हंसकर सती ने कहा, बलिहारी जाऊं इस रूप को, इस रूप को। अरे एक दिन तुम्हारे लिए आए मुरारी इस रूप में, इस रूप में। ओ एक दिन मुरारी, ओ एक दिन मुरारी यहाँ आए तुम्हारे लिए रूप में, इस रूप में। अरे मोहनी रूप बनाए मुरारी हो, मोहनी रूप बनाए मुरारी, अब है बात तुम्हारी, अब है बात तुम्हारी। और प्रेम से दोनों हाथ उठा के, एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। अरे पार्वती जी मना के हारी, पार्वती जी मना के हारी, ना माने त्रिपुरारी, गोकुल में आ गए, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए। महाराज, पार्वती जी भगवान भोलेनाथ ने श्रृंगार करने, तैयार करने रास में लेर जावे। नरसी केवे, महाराज, आप इण प्रकार से किया? बोले, हाँ। तो महाराज, थे पछे मने कांई बणाओ? आप खुद नारी रो रूप धारण कर रास में गया, आप मने क्यां ले जाओ? शंकर भगवान कियो, भाई तू शांति तो राख, तने वरदान दियो तो तने कीं न कीं हिसाब किताब तो बिठावां। ठाकुर जी महाराज री ऐसी कृपा, रास प्रारंभ हुयो। शंकर भगवान नरसी ने हाथ रे मांयने मसाल दे दी के नरसी देख, इण पेड़ रे पास में तू चुपचाप खड़ो रहीजे, आगे मत आईजे, आगे आयेलो तो जुल्म हो जायेलो, तने ठाकुर जी रा दर्शन करना अठूं ही कर लीजे। नरसी कियो, महाराज ठीक है, मैं अठूं हिलूं ही नहीं। हिलणो नहीं है। और भगवान तो गोपी रो रूप बणाने रास में प्रवेश कर दिया और शंकर भगवान जो गोपी बणिया, वे तो भगवान रे साथ रास करवा लाग गया। ने अठीने नरसी जी महाराज हाथ में मसाल लेने पेड़ के कन्ने खड़ा हो गया। बोलो राधे राधे। और भगवान रो रास रचवा लागियो ने कवि लिखे, ओ कानूड़ा रे, ओ कानूड़ा, अरे जमना पे धीरे धीरे रास रचावे, जमना पे धीरे धीरे रास रचावे। ओ कानूड़ा रे, ओ कानूड़ा। जमना में धीरे धीरे रास रचा रे, जमना में धीरे धीरे रास रचा रे। ओ कानूड़ा रे, ओ कानूड़ा, जमना में धीरे धीरे रास रचावे, जमना में धीरे धीरे रास रचावे। जय हो। और केवे, मैं तो गई थी दहीड़ो बेचवा। मैं तो गई थी दहीड़ो बेचवा। अरे मैं तो गई थी काना, मैं तो रे काना, मैं तो रे काना, मैं तो गई थी काना दहीड़ो बेचवा। ओ मैं तो गई थी काना दहीड़ो बेचवा। ए सांवरियो मिल गयो मने रस्ता रे बीच मां। ओ सांवरियो मिल गयो मने रस्ता के बीच मां। ए दहीड़ो लुटावे, दहीड़ो लुटावे, जमना में धीरे धीरे रास रचावे, जमना में धीरे धीरे रास रचावे। बोलो, बोलो। ओ कनुड़ा रे, ओ कनुड़ा, जमना में धीरे धीरे रास रचा रे, जमना में धीरे धीरे रास रचा रे। और केवे, अरे मीठी मीठी बंसी मारो कानुड़ो बजावे। मीठी मीठी बंसी मारो कानुड़ो बजावे। ए मीठी रे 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 मीठी। मीठी मीठी बंसी मारो सांवरो बजावे। ओ मीठी मीठी बंसी मारो सांवरो बजावे। ए मीठी मीठी बंसी मारो कानुड़ो बजावे। ओ मीठी मीठी, हाँ, मीठी मीठी बंसी मारो कानुड़ो बजावे। ए भरी रे निंद्रा माई हमने जगावे। ओ भरी रे निंद्रा में हमने जगावे। ए भरी रे निंद्रा रे माई हमने जगावे। ओ भरी रे निंद्रा में बाने हमने जगावे रे। और अरे गेली बणावे, गेली बणावे, जमना में धीरे धीरे रास रचावे, जमना में धीरे धीरे रास रचावे। बोलो। ओ कनुड़ा रे, ओ कनुड़ा, जमना में धीरे धीरे रास रचा रे, जमना में धीरे धीरे रास रचा रे। कांई केवे, ए सरदे पूनम री उजियाली रात में। ओ सरदे पूनम री उजियाली रात ने। ए सरद पूनम री बाबा, सरद, सरद रे बाबा, सरद पूनम री उजियाली रात ने। ओ सरद पूनम री उजियाली रात ने। ए सांवरियो मिल गयो माने, सांवरियो मिल गयो माने रस्ता रे बीच में। ओ सांवरियो मिल गयो माने रस्ता रे बीच में। और ए हमने नचाड़े, हमने नचाड़े, जमना में धीरे धीरे नाच रचावे, जमना में धीरे धीरे रास रचावे। बोलो। ओ कनुड़ा रे, ओ कनुड़ा, जमना में धीरे धीरे रास रचा रे, जमना में धीरे धीरे रास रचा रे। ए बोलो, ओ कानुड़ा रे, ओ कानुड़ा, जमना में धीरे धीरे रास रचावे, जमना में धीरे धीरे रास रचावे। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। महाराज नरसी जी महाराज भगवान रो रास रमबा में इतना मगन होई गया कि कब मसाल पूरी हुई ने कब हाथ जलवा लागियो, नरसी जी महाराज ने ठा ई नहीं। रास रमता रमता राधा जी री नजर भक्त रे माथे पड़ी। राधा जी भगवान ने कियो, प्रभु कांई होवे देखो। ठाकुर जी महाराज देखियो, अरे हाथ जल रही है मसाल की जगह। भक्ति में मगन हो गया भगवान ने देख। ठाकुर जी भाग ने नरसी रो हाथ पकड़ ने अपनी दुसाला रे मायने लुको लियो। अरे भक्तराज, भाई कुण हो थे और अठे क्यों आया हो? महाराज, जिण रे सामने भगवान खड़ा हो, उणो बोलणी आवे, हो ही नहीं सके। नरसी रे आंख से बस आंसू गिरे जावे, गिरे जावे, गिरे जावे, गिरे जावे। मैं कांई जाणू सांवरा, मैं कांई जाणू। नरसी केवे, मैं कांई जाणू सांवरा, सब जाणो थे आप। हे प्रभु, मैं कांई जाणू, मैं कौन हूँ, मुझे क्या पता। मैं कांई जाणू सांवरा, सब जाणो हो आप, आप री आप संभाल ल्यो। अब काटो कलंकियों रे पाप। हे प्रभु, मैं नहीं जाणू मैं कुण हूँ, अब आप री आप संभालो, लेकिन म्हारे जीवन रा जो पाप और कलंक है उणरो निवारण करो। बोलो राधे राधे। नरसी जी महाराज, भगवान री कृपा ऐसी हुई कि नरसी जी महाराज और ठाकुर जी महाराज दोनों ही गोलोक में चले गया। संत लोग केवे कि कांसा टेम तक नरसी जी महाराज गोलोक रे मायने भगवान री भक्ति में मगन रिया। और एक दिन भगवान कियो, नरसी, अब तने पाछो जाणो पड़सी। जाणो पड़सी। बोलो राधे राधे। राधे राधे। श्री राधे। जय जय श्री राधे श्याम। राधे राधे। और जरा एक बार, और जरा, और एक बार, और एक बार, सब एक साथ बोलो। अभी भी काफी जने बाकी हैं, सब एक साथ। जय जय श्री राधे। नरसी जी महाराज भगवान रे गोलोक धाम में पहुंच गया। कठे पहुंचिया? गोलोक धाम में पहुंचिया। अब प्रभु रे धाम के मायने कुछ दिन तो रिया। अब कुछ दिन बाद में भगवान कियो, रे भाई नरसीला, बोले हाँ। बोले अब पाछो जाणो है। कठे जाणो है? के अब नीचे जाणो है वापिस धरती लोक पर। नरसी कियो, महाराज, आपके पास में आने फिर पाछो नीचे जाऊं, ओ किसो हिसाब हुयो? जो एक बार भगवान रे दर पे पहुंच जावे। राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे। एक बार भगवान के घरे पहुंच ने कोई लौट ने वापिस आवे के नरसी जावणो पेड़ी। नरसी पैर पकड़ लिया, बोले, भगवान, आ कांई रीति, आ तो उल्टी गंगा वेवे। के बोले, उल्टी गंगा नहीं है महाराज, आ तो सीधी गंगा है। कि महाराज, समझ में नहीं आई प्रभु, आ तो आप मने लेने बैकुंठ में आई गया, अब केवो पाछो जाणो पेड़ी। बोले, जाणो तो बिल्कुल पेड़ी, इमें कोई रोक टोक नहीं है। नरसी चरण पकड़ने भगवान ने कहे, प्रभु क्यों जाणो क्यों पेड़ी? भगवान कयो रे नरसी, इण शरीर के साथ के मायने, शरीर के साथ में कोई भगवान रे धाम, बैकुंठ धाम, गोलोक धाम रे मायने आ नहीं सके। बोलो राधे राधे। अगर आणो है, अगर आणो है तो पाछो जाणो पेड़ी। कठे? पाछो धरती पे जाणो पेड़ी। नरसी कयो, महाराज, अब मैं तो धरती पे जार ने करूं कांई? के भजन करो, जार करनो कांई है, भगवान रा भजन करो, और कुछ नहीं है। नरसी कयो, महाराज, आप मने अठे क्यों नहीं रेवा दो? के नहीं नरसी, जाणो तो पेड़ी भाई, आ बात पक्की है। जावणो पड़ेलो नरसी, जावणो, जावणो पड़ेलो। हे नरसी, जावणो तो पेड़ी है। हे रघुनाथ गुणनाथ दयानिधि, भगतां रा दुखड़ा आप हरो। नरसी केवे, प्रभु, अब तो म्हारा दुखड़ा हरो। हे राम जी, यां कियां काम चाले? भगवान केवे, नरसी जाणो पेड़ी। नरसी कयो, महाराज, मैं पृथ्वी पर रह ही नहीं सकूं, आप कहो जाणो पेड़ी, जाणो पेड़ी, जाणो पेड़ी। राधे राधे बोलो। और जरा एक ही बार में हगळा बोल लेवो करो ना। राधे राधे। भगवान कयो, नरसी जाणो पेड़ी, अब ज्यादा नहीं हुए। के महाराज पक्की? बोले हाँ। नरसी कयो, महाराज मैं चले तो जाऊं, कोई बात नहीं, थे मने अठे नहीं राखो, मत राखो महाराज, लेकिन मैं एक बार नीचे चले गयो, जद पछ पाछी मने थांकी याद आई तो कई करां? कयो महाराज, मैं नीचे चले तो जाऊं, पछे थे तो मने दीखवाळा हो नी बठूं। आगे 7 दिन लागे, शंकर भगवान रो टिकट लेर मैं अठे आयो हूं। आगे म्हारे कने साधन कांई आपसे मिलवा रो? ठाकुर जी कयो, नरसी तू चिंता मत कर, म्हारे कने सब साधन है। के महाराज कांई साधन है? के तू भजन गावजे, मने याद करजे, मैं आ जाऊं। अरे महाराज, भजन गाऊं, मैं तो लिखा पढ़ी करोड़ो हूं, मैं तो म्हारे भजनां रो कांई लेण देण, भजन थोड़ी गाणा हुआ मने। ठाकुर जी महाराज कयो, नरसी तू चिंता मत कर, मैं थारी सारी व्यवस्था कर देऊं। तू साथ है मेरे तो गम किस बात का, कि तू साथ है तो मेरे गम किस बात का। जीवन अकेला चल रहा बस तेरे नाम का साथ था। हे प्रभु, और कुछ नहीं, म्हारे तो आपरो नाम रो ई सारो है और कुछ नहीं है। ठाकुर जी कयो, नरसी तू चिंता मत कर, तू आराम हो जा। भगवान नरसी जी महाराज ने पीळी टोपी पहनाई दी, पीळा कपड़ा पहनाई दिया और हाथ में एक चौथारो दे दियो। कांई दियो? एक चौथारो, दो खड़ियाला, माथे ऊपर पीळी टोपी। एक चौथारो, दो खड़ियाला, माथे ऊपर पीळी टोपी। जा नरसी, तू म्हारो भजन कर और मगन रे, वो संसार थारो कईं नहीं कर सके। नरसी जी महाराज भगवान रे धोक लेने आज्ञा मांगवा रे वास्ते जियां ही चरणां रे मायने बैठिया और भगवान री ऐसी कृपा, जियां ही आंख्यां खोली, बैकुंठ लोक मृत्यु लोक में आई गया। कठे आई गया? ए भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला। ए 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 मुरली मनोहर नंद लाला। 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 ए भज गोविंद गोविंद गोपाला। ए भज गोविंद गोविंद गोपाला। ए भगति वसल ज्यांरा सरे सब काज। ए भगति वसल ज्यांरा सरे सब काज। ए नानी बाई मायरां री ठाकुर जी ने लाज। ए नानी बाई मायरां री ठाकुर जी ने लाज। ए बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। ए बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। ए बोलो नारायण हरि। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। भगवान री ऐसी कृपा। जियां ही नरसी जी आंख खोली, आंख खोलते ही सीधा पृथ्वी लोक पर आय गया, मृत्यु लोक पर आय गया। बिल्कुल ही धीरे कर दिया, मतलब आवाज। नॉर्मल रखो ना, कम से कम मेरे बराबर। भगवान री ऐसी कृपा मृत्यु लोक पर। अब नरसी जी महाराज बिल्कुल भगवा भेष धारण कर लिया। अब महाराज इण भगवा भेष रे मायने एक बात बताओ, नरसी जी महाराज माथे टोपी, हाथ में एकतारो और भगवान रा भजन करवा रो रूप बणा लियो। नरसी मन में सोचे, राम जी रूप बणायो अजब निराळो। राम जी रूप बणायो अजब निराळो। अरे प्रभु, आप रूप तो घणो ही बणा दियो, लेकिन अब मैं करूं कांई ईको? अब मैं करूं कांई इण रूप रो? नरसी जी मन में सोचियो, चलो कांई नी, भगवान अगर पृथ्वी पर भेजियो है तो कोई ना कोई हिसाब तो करियो होई। ठाकुर जी महाराज जियूं ही नरसी जी ने पृथ्वी पर भेजियो, लारे ने विश्वकर्मा जी ने हुक्म सुणायो कि जाओ, म्हारो भगत नरसीलो है, उणरे वास्ते अन्न धन रो भंडार भर दियो। और महाराज ठाकुर जी री ऐसी कृपा, जंगल रे मायने एक मोटी हवेली बण गई, हवेली के मायने धान भर दियो राम जी की कृपा हूँ खूब। इतरो धान भर दियो कि नरसी मेहता 12 साल तक भी खावे तो धान निठे नहीं, इतरो धान भर दियो। और कांई चावे? नरसी कियो, आपणे तो दो टेम रो भोजन री व्यवस्था होगी, अब आपां ने करणो कांई है? एक दिन नरसी बैठो बैठो मन में विचार करियो, अरे भाई, ओ धान तो नरो है, अब आपां एकला ही धान ने खावां तो कितना दिन में जार खत्म होई? कांई हिसाब लगायो कि धान तो नरो है वो, आपां एकला ही ने खावां तो कितना दिन में खत्म होई? नरसी मन में सोचियो, इयां करां, आपां भी कोई आपणे जोड़ीदार ढूंढ लां। कांई ढूंढ लां? जोड़ीदार। जोड़ीदार ढूंढबा रे वास्ते नरसी जी महाराज बड़ा प्रेम से गांव रे मायने निकलिया और भगवान रो भजन करता हुआ चाले। बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि रे, बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। ए नारायण हरि, बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि, बोलो नारायण हरि। ए श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ए भज नारायण, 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 भज नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण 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 भज। नारायण नारायण नारायण। हे श्रीमन नारायण नारायण नारायण। ओ श्रीमन नारायण नारायण नारायण। हे भज मन नारायण नारायण नारायण। भज नारायण नारायण नारायण। हे गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। हे गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। हे राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। बोलो नारायण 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 बोलो। नारायण नारायण नारायण। अब महाराज नरसी जी महाराज पूरा गांव रे मायने नारायण नारायण करता डोले, राधे राधे। पूरा गांव रे मायने चक्कर काटे नारायण नारायण करता करता, लेकिन एक भगवान रो भगत नहीं मिलियो, सबळा का सबळा ही। नरसी जी मन में सोचियो, अब कोई आपणी जोड़ी रो भगवान रो भगत तो मिले ही नहीं, कांई करां। लेकिन नरसी जी हिम्मत नहीं। महाराज, खूब नरसी जी 16 मोंडिया ढूंढिया और 16 मोंडिया ढूंढिया जो भी भगवान री कृपा हूं ऐसा मोंडिया ढूंढिया जेने एक ने नहीं सूझे, सबरी लाइटां बंद, दिन हो चाहे रात, बिल्कुल फ्यूज बल्ब। पण खावा ने नरसी रे कोई ठा, आराम हूं देसी घी का भंडारा चाले। अब देसी घी रो भंडारो चाले, चाले कितना दिन? 16 का 16 मोंडिया नरसी जी रे अठे धान रो भंडारो चाल रियो। और भगवान री ऐसी कृपा के भंडारो धीरे धीरे, धीरे धीरे भंडारो ठंडो तो हुए ही है, हुए नहीं हुए? ठंडो तो हुए ही है। एक दिन नरसी की घरआळी बोली कि महाराज, बोले हाँ, कि आपणा घर का डब्बा टन टन बोलण चालू हो गया है। कांई बोलियो? हाँ। घरआळी बोलगी कि महाराज आपणा घर का डब्बा टन टन बोले, समझ गया ना मतलब? हाँ। की गड़बड़ है। वे धान की बोरियां जो 12 साल चालणी है, वे 12 दिन नहीं चालणी। महाराज 5-5 किलो मोंडिया, म्हारा बेटा गोल मटोल हो गया खा खा। नरसी रो धान निठा दियो, घरआळी बीनणी केवे, आपणा घर का तो हो गया है बंटाधार, जो मालताल हो गया, वे सब हो गया खत्म। अब कीं घर में बच्यो नहीं। नरसी के तू चिंता क्यों करे? आगे दियो जो और देई, तू अबार है जिने तो बणा। के महाराज अगर मैं झाड़ू बुआरी लेर ने काटां झड़का झड़का, डब्बा ने भी माल काटूं तो एक टेम को आखरी, आखरी। अब नरसी की बीनणी ने पतो, नरसी जी कोई भरोसो थोड़ी, अबार जाए पाछे ने फेरी कर मारे पांच-सात ने नया ना ले आए। अब नया माल ज्यादा खावे। बीनणी कियो, आज थाने कठे जावणो नहीं है। बोले, नहीं, कठे नहीं जाऊं, मैं खाणो बणा ल्यूं, आज धाप खा ल्यो, आज आखरी खाणो है। के हो, चिंता ही मत कर। अब महाराज नरसी जी री हाल यान की, नरसी जी री बीनणी इतनी दुखी नरसी जी जिकी हद नहीं। भगवान री भक्ति करे कोई गम नहीं, लेकिन भक्ति करवा वाळा का ही थोड़ा थोड़ा बेंडा होया करे, या लखण थोड़ा यान का ही होया करे। करे कांई? एक भोळो भगत हो भगवान रो, खूब भगवान री भक्ति करतो, खूब सेवा करतो, खूब आनंद करतो। बीने कोई सत्संग में गया जो कह दियो संतां री सेवा करणी। अब संतां री सेवा करो जो तो चोखो, महाराज के रोज ही सेवा करो। अब वो कांई करतो, सुबह नहा धो, सुबह 5 बजे उठ निकळ जातो घरों। जो गांव में पहलो कोई संत वंत, कोई भगवान रो पुजारी, पंडित जी, कोई भी मिल जातो, उणने लेर घर आ जातो। अब घरआळी बीनणी घणी दुखी के रोज कोई ना कोई ने लेवे, मैं घर का काम करूं, छोरा रो टिफिन बणाऊं, बाबू ने स्कूल भेजूं, कण थाका या का मेहमान रो टिफिन बणाऊं। घरआळी घणी दुखी होगी, लेकिन वो तो कान बिल्कुल यान बंद राखतो। रोज जातो, कोई ना कोई महाराज ने संत ने पकड़ लियातो के इने भोजन कराओ। अब बीनणी लाण दुखी, कांई कोनी, चलो संत आया, जिमा दे एक दिन, दो दिन, चार दिन हुए तो महाराज रोज रोज को छाती कूटो, कुण मोल लेवे? हाँ तो बोलो। हाँ, सबको या नियम ठा, मन ठा है सब बात में। घरआळी बीनणी ने कोई थाजान की सहेली मिलगी के कांई बात है, तू इतनी दुबळी क्यां ने होवे? के दुबळी कांई है, म्हारो घर को धणी रोज कोई ना कोई ने लियावे छाती कूटा ने म्हारे जीव ने, करूं कांई? अरे के कांई बात है? अरे के रोज कोई ना कोई खाणो खावा वास्ते एक नयो महाराज आ जावे, अब रोज रोज कुण ने खाणो खुवावां? एक महाराज इसो नी आवे जिने बीपी शुगर हुवे। अब सबका मीठो भी चावे। अब बताओ थे, बीनणी केवे, तीखी बात के वास्ते तू दुबळी हो रही है? कि आ बात बहुत भारी है, थारे घर में बीती नहीं ज्यूं तने पतो नहीं है। कि काई नहीं, म्हारे कने इलाज है। कि बता काई इलाज है? कि जोरदार इलाज बताऊं तने। कि बोला ठीक है। बोले काल महाराज आवे जो मैं केवूं जो करजे, देख थारो बिल्कुल दाढ़ खत्म। कि पक्की बात? बोले पक्की बात। बीनणी कान में कान्या मान्या कुर कर दियो, तू चेला मैं गुर, काम हो गयो शुरू। अब दूसरा दिन भाई सुबह हापड़ ने नहा धो गयो मंदिर पे, तो बठे एक महात्मा जी बैठिया, महात्मा जी ने लेर आ गयो। महात्मा जी चलो, बहुत भाग म्हारा, अन्न भाग भगवान थे, आज म्हारे घरे आए हो, म्हारे घरे भोजन करो। महात्मा जी कियो चेलो बड़ो जोरदार है भाई, भगत मनवार घणी कर रही है। महात्मा जी ने कहा था, आगे ने चेली भी तैयार है। महाराज खूब बढ़िया मनवार करने चेलो घर में ले आयो, घर में ले आयो, बढ़िया सुंदर आसन बिठायो, आसन पे महाराज ने बिठा माला पहनाई, माला पहना जियां ही तिलक करवा लागे जितने अंदर ने घरवाली बीनणी डब्बो बजावो चालू करे, टन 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 टन। भाई धीरे जार पूछ्यो, काई हो? कि ओ थारो बाप ओ चूण खत्म हो गयो, ले पहली जार इने। धणी कियो तू हाका मत कर, मैं बाहर जाऊं, चक्की खुल गई होई। भाई तो डब्बो लेर चल गयो, चूण लेवा ने, आटो लेवा ने। अब लारे ने तो बिल्कुल चेली सिखाईड़ी, बिल्कुल गुरुजी की पटाईड़ी। अब भाई तो बीर हो गयो आटो लेवा ने। अब लारे ने चार पांच तो मिर्चियां ले ली, काची पाकी, और सिला लोढ़ी पर रगड़े बिना पीसती जावे, जोर जोर रोती जा रे, बारे रे। महाराज सोचियो, भाई ओ भवानी, काई हो गयो थारे घर में, बाहर तो राजी खुशी धणी गयो है। महाराज पूछियो, बेटा काई हो? के की कोनी। मतलब बांसुड़ा बाजबो चालू कर दे। महाराज पाछे जार बैठ गया, की कोनी तो बेरा पड़ो, म्हारे काई लेण देण। वो तो जियां महाराज बैठवा लागे ने पाछी रोबो चालू हुयो रे। अब जियां ही जोर रोबा लागे, महाराज कियो, भवानी बता तो सरी बात काई है? कि नहीं नहीं महाराज, थे तो छोड़ो बात ने। महाराज कियो, थारे हाथ जोड़ूं, तू साची बात बता, बात काई है? कि महाराज थे जाणो नहीं, म्हारो घर को धणी घणो बदमाश आदमी है। काई कियो? म्हारो घर को धणी घणो गड़बड़ आदमी है। कि क्यों, काई बात कर रही है? कि थाने ठा ई नहीं है महाराज, म्हारो घर को धणी रोज एक महात्मा जी ने ल्यावे, घर में बिठावे, माला पहनावे, टीको लगावे। बोलो राधे राधे। राधे राधे। रोज माला पहनावे, टीको लगावे और इयां ही धान को डब्बो लेर बाहर चल जावे। रोज को काम है वो। महाराज कियो तो रोज ही आटो खत्म हो जावे? कि आटो काई बाटा खत्म हो जावे, रोज एक महात्मा ने ल्यावे, टीको लगा के बिठा जावे, खुद धान को डब्बो लेर बाहर चल जावे, मने कह जावे मिर्चा पीस तैयार राख। कि क्यों? कि महाराज, अबार म्हारो घर को धणी आता ही ये मिर्चा थाकी आंख्यां में नाखी। के थारो बींद यान को लागे तो नहीं, थाने ठा है कि मैं जाऊं साथ, मने 20 बरस हुया पछे। के अबार आते ही थाकी आंख्यां में मिर्चा नाखी और नाख रे, वो जो म्हारा पीर को मूसळ पड़्यो है ना कूणा में, ये मूसळ थाने ठोकी। महाराज कियो, क्या बात करते हो बच्चा, ऐसे ही है। महाराज थे सावधान हो जाओ, मैं थाकी भली चाहूं। महाराज कियो, सच्ची बताओ? बोले हाँ। पक्की? के पक्की। महाराज तो रुके ही नहीं, ठमे ही नहीं, सीधा 1 2 3। पाछे नु घर को धणी आटा को पीपो लेर आयो, ले फटाफट फुलका सेक दे, महाराज ने आज बढ़िया घी का फुलका खुवावणा है। के महाराज तो रिसार भाग गया। के क्यों? के वो म्हारा पीर को जो मूसळ है ना महाराज, के मैं लेऊं। क्यों? म्हारा पापा जी दियो मने दायजा में। घरवाळो धणी कियो, ये गेली होगी के तू, तने यान का पांच सात एक ले जाऊं। महाराज ने नाराज कर दियो, तो तने शर्म नहीं आवे? बा कियो मैं नाराज नहीं करूं, थे अगर मने एक दूसरो ल्यार देवो, तो वो मूसळ, महाराज अबार डूंगरा दूने गए, ये वो मूसळ ले सीधा अठीने जाओ। और बेने दियाओ, मने नयो ल्या दीजो, देखो थाने म्हारी सोगन नयो ल्या नहीं दियो तो। के हो नयो ल्या देऊं। अब महाराज वो तो मूसळ हाथ में लेर भागियो, आगे आगे महाराज ने लारे लारे, आगे आगे तो महाराज दौड़ता जावे, लारे ने चेलो। महाराज सोचो कि घरवाली लुगाई कितनी होशियार, कितनी सीधी लाण, कितनी भगवान री भगत है, मने बचा दी। बीने ठा थोड़ी है कि बापूड़ा तने मरायो आ ई है। वो पाछे ने हेलो पाड़े, महाराज ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। उणने कांई ध्यान के महाराज का तो गुरु मंत्र दूजो दियोड़ो है। अजी के महाराज ले जाओ। महाराज कियो थारे कने राख, थारे बीनणी का ढाई जागो है भाई। तो महाराज एड़ी कृपा है, महाराज लोगां का हाल यही है, करां कांई पुण्य के जावां महाराज। एक ने जीमवा बुलावे तो 8-10 सागे ही आवे। मैं बुला देख लो, नहीं दुख पा जाओ तो मत के मत बुला जाओ। बोलो राधे राधे। महाराज ने एक ने बुलावे तो मारो बेटो आनी खुद जीम जीमार घरे चल जावे, नहीं, पाछला ने और आजकल तो फोन चाल गयो कि किधर हो बच्चा? कि शंकर भगवान के मंदिर। आ जाओ बच्चा, भोजन की तैयारी है। अब महाराज कोई बात नहीं, 10 जीम लो, 15 जीम लो, 20 जीम लो, पण जीमो तो मांगा ही साहब, जीमो तो मांगा ही साहब। डोकरी के मन में आगी के महाराज ने जीमण जीमाऊं, महाराज ने जीमण जीमाऊं, महाराज ने जीमण जीमाऊं। जो गेला चालती कहती कि महाराज खीर बणी है, खा जाओ। महाराज कहते नहीं डोकरी, रेवा दे, आज इच्छा नहीं। दो चार पांच बार कियो, महाराज देख्यो डोकरी रोज खीर खीर करे, देखां सरी खीर करती है। आगे अंदर ले जा देखे तो बठे रोटी रख दी, सब्जी रख दी, खीर री छोटी कटोरी मेली। अब मारो बेटो महाराज तो महाराज, वो सारे रोटी साग तो म्हाके ही करे, पर थे कोई बत्ता बनाया हो कांई। महाराज नावड़े जो ठीक कटोरी ने हपड़वा लाग्या, एक, दो, तीन, चार, पांच, 16 कटोरियां सलटा दे। अब घर में खीर कोई 5-7 किलो थोड़ी बणाई, एक मिनट का जी बाबा ने। डोकरी कियो महाराज, कांई खीर ही खीर खाओ, पूड़ी भी तो चाखो, बोले चाख ली। चला कांई पुण्य किया, बोलो राधे राधे। राधे राधे। तो नरसिंह जी महाराज 16 मोटिया भेळा करया, 16 मोटिया। म्हारा बेटा खाबा पीवा में बिल्कुल होशियार, की कमी नहीं। और नरसिंह जी महाराज रे घर का डब्बा बोलबो चालू हुया। नरसिंह जी की बीनणी कियो टन टन बोले, आपणा डब्बा, की कर ल्यो? नरसिंह जी कियो कि तू चिंता मत कर। देवण वालो सांवरो और देसी छप्पर फाड़, लेण देण री परवाह नहीं है। सांवरा सूं लेस्यां उधार। अरे गेरी, कांई दुनिया कने मुंडो करे, आपां सांवरा आपणो खातो है सीधो। आपां कुण लेवां? दाता एक राम जी, भिखारी सारी दुनिया। हे प्रभु, आपसे ही लेवां जो लेवां, छोड़ वाला नहीं है। बोलो राधे राधे। बोलो, बोलो बच्चे। और जरा जोर से, और जरा जोर से। नरसिंह जी महाराज री घरवाली डब्बा बजावे। अब दोनी लोग लुगाई री बात है, तो म्हे चावां कि आज दोनी ने रात भर में डब्बा बजावा ही दी। आज नरसिंह जी री कथा ने अठे विश्राम। एक सुंदर कीर्तन रो आनंद पहले ल्यो, उणरे बाद में आरती करां। राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे। सगळा एक।